संगवारी हो, जय जोहार। मैं प्रकाश पटेल और पीके स्टूडियो छत्तीसगढ़ी चैनल में आप मन के हार्दिक स्वागत हे। संगवारी हो, आप मन जानत हो, हमर संस्कृति, हमर कला के संवर्धन बर लगातार लोक मंडई के आयोजन 2001 से करे जात हे। तो संगवारी हो, अहू साल 2019 में भव्य लोक मंडई 2019 के आयोजन माननीय श्री दलेश्वर साहू जी के संयोजन में करे जात हे। दिनांक हे 22, 23, 24 फरवरी 2019, डोंगरगांव के स्पोर्ट क्लब। छत्तीसगढ़ी लोक कला अउ लोक संस्कृति के संवर्धन बर ये अथक प्रयास हमर दलेश्वर साहू माननीय विधायक द्वारा करे जात हे अउ ये आयोजन लगातार होवत आवत हे। अउ लोक मंडई के भव्यता तो देखते बनथे, लेकिन ए साल के जो भव्यता हे, ओकर कुछ बाते अलग हे। हमर लोक मंडई में ए साल मुख्य अतिथि के रूप में होही मुख्यमंत्री माननीय श्री भूपेश बघेल जी, संस्कृति मंत्री माननीय ताम्रध्वज साहू जी, नगरीय प्रशासन मंत्री माननीय डॉक्टर शिव डहरिया जी, ये सब मन अउ बहुत सारा, अउ इकर मन के अलावा बहुत झन अतिथि मन ला आमंत्रित करे गे हे। लोक मंडई एक महज आयोजन मात्र नहीं होथे, लोक मंडई एक प्रयास हे हमर संस्कृति, हमर कला ला बचाए के। जैसे कि आप मन जानथो संगवारी हो कि लोक मंडई अपन भव्यता के नाम से जाने जाथे। विगत आप मन 2001 से लोक मंडई देखत आवत हो, तो ए साल घलो भव्यता तो भव्यता, एक नवा लोक मंडई में भव्यता अउ फ्लेवर तो हमेशा देखे जाथे। तो संगवारी हो, अहू साल के फ्लेवर अउ भव्यता ला आप मन आके देखो, मैं बताऊं का। अउ ए साल के लोक मंडई ह में वृहद कृषि मेला के आयोजन करे जात हे। तो संगवारी हो, आप मन ह दिनांक ला याद कर लेव, दिनांक हे 22, 23 अउ 24 फरवरी, डोंगरगांव के नवनिर्मित स्पोर्ट मैदान में। तो आप मन ला गाड़ा गाड़ा अउ झारा झारा नेवता हे, आप मन कका, बबा, दाई सबके साथ जुरिया के हमर डोंगरगांव में आके ये लोक मंडई ला भव्य बनाओ। लोक मंडई के जितना भी सांस्कृतिक कार्यक्रम हे, जितना भी प्रदर्शनी हे, चाहे कृषि मेला हो, आप मन ला सब ला दिखाए के हमन अपन चैनल के माध्यम से प्रयास करबो। तो संगवारी हो, लोक मंडई के नवा नवा जानकारी बर अउ नवा नवा वीडियो बर आप मन हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर करो, वीडियो ला हमर लाइक करो, ताकि आप मन बर यार हमन ह अउ अइसन काम कर सकन। तो यही आशा विश्वास के साथ आप मन से विदा लेवत हों। मिलहूँ लोक मंडई के टाइम में, तब तक के लिए जय जोहार।